सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कांग्रेस पार्टी में उठापटक जारी है। सोनिया गांधी कहलका हे कि हम पार्टी के अध्यक्ष ही, कोई बात कहे लेल मीडिया में जाय के कोई जरूरत न है। अगला बच्छर होयत कांग्रेस अध्यक्ष के चुनाव। डीजल पेट्रोल के दाम आज फिनो 35 से 37 पैसा बढ़ गेलक। एनएसजी मनौलक अपन 37वां स्थापना दिवस। उत्तर प्रदेश के बिजनौर के दूर देहाती क्षेत्र में रामलीला के मंचन करैत दशरथ के भूमिका निभावित राजेंद्र सिंह के मंच पर हार्ट अटैक होवे से मौत हो गेल। छत्तीसगढ़ के रायपुर रेलवे स्टेशन पर सीआरपीएफ के स्पेशल रेलगाड़ी में विस्फोट होवे से 6 गो जवान घायल हो गेल। रजौली में झारखंड के जंगल से घुस गेल 9 गो हाथी के झुंड, कैकन घर में मचौलक तोड़ फोड़। कोरियाई आउ इंडोनेशियाई निर्मित 90 लाख के सिगरेट पूर्वी चंपारण के चकिया टोल प्लाजा से पुलिस बरामद गए। पूर्व प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंह डेंगू से पीड़ित है। कश्मीर में आतंकी लेलन 2 गो बाहरी आदमी के जान, जेकरा में एगो बिहार के हलन तब दूसर का उत्तर प्रदेश के हलन। चीन अपन 3 गो अंतरिक्ष यात्री के रिकॉर्ड 6 महीना लेल अंतरिक्ष केंद्र में पहुंचैलक। एकरा में एगो अंतरिक्ष यात्री महिला भी हथन। सऊदी अरब के मक्का मदीना में 2 गो मस्जिद अब पूरा तरह से खुल जाए। बांग्लादेश में धार्मिक हिंसा अभियो जारी है। अबले 6 गो हिंदू के मौत हो गए है। इटली में नाइट क्लब फिर से खोल देवल गए। इंडोनेशिया के बाली द्वीप पर भूकंप के झटका आयल, जेकरा में 3 आदमी के मौत के खबर है। रूस में कोरोना के कहर फिर से बढ़ गया है। पिछल का 24 घंटा में 1000 से बेसी आदमी के कोरोना से मौत के खबर है। जेईई मेंस में पटवा टोली के 16 गो लैकन फिर से लहरौलन अपन परचम। औरंगाबाद प्लेस ऑफ सेफ्टी में तोड़ फोड़ करके 33 गो लैकन फरार हो गलन, जेकरा में से 21 गो लैकन के फिर से पकड़ लेवल गए। शेरघाटी इमामगंज रोड पर चौगाई बाजार भी ट्रक से एगो कार टकरा गए, जेकरा में 2 आदमी के मौत हो गए त 4 आदमी घायल हो गए। वजीरगंज के बजौल में छत गिरे से एक परिवार के 8 आदमी घायल हो गए। अरविंद कुमार के लिखल किताब चुटकी चुटकी गंगा जल के कल कैल गेल लोकार्पण। एकरा में मुख्य अतिथि के रूप में बिहार के पूर्व पुलिस महानिदेशक गुप्तेश्वर पांडे शामिल होलन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में आयोजित करल गेल काव्य संध्या 379, जकर अध्यक्षता सम्मेलन के सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन जनाब खालिद हुसैन परदेसी कैलका। और अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप के मुकाबला आज से शुरू हो जाए। मुख्य दौर के मुकाबला 23 अक्टूबर से शुरू होए। अभी 12वां मैच खेलल जाए। अब रवि शास्त्री के जगह पर राहुल द्रविड़ संभालतन कोच के कुर्सी। भारत 8वां बेर बनल सैफ चैंपियन। T20 विश्व कप 2022 ऑस्ट्रेलिया में आयोजित करल जाए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम के मिजाज तो इन्हों गड़बड़ाए थे। बाकी दक्षिण भारत के केरल, तमिलनाडु, आंध्र प्रदेश में भारी बारिश होवे से जिंदगी अस्त व्यस्त हो गया। बारिश से केरल में 6 आदमी के मौत के भी खबर है। अपने सभे से निहोरा, कोरोना अभी गेल न है। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क जरूरी लगाथे, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथे। जब उम्र 18 बछर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।